presented by Sur Samrat Studio, Shangrampur। जोड़ा नारियल मंगाई दो ए सैया, लाल चुनरी मंगाई दो ए सैया। जोड़ा नारियल मंगाई दो ए सैया, लाल चुनरी मंगाई दो ए सैया। कि हमरा के लधिया घुमाई द, हमरा के लधिया मैया के दर्शन कराई दो ए सैया। कि हमरा देवी मैया के दर्शन कराई दो ए सैया। जोड़ा नारियल मंगाई दो ए सैया, लाल चुनरी मंगाई दो ए सैया। जोड़ा नारियल मंगाई दो ए सैया, लाल चुनरी मंगाई दो ए सैया। कि हमरा के लधिया घुमाई द, कि हमरा के लधिया मैया के दर्शन कराई दो ए सैया। कि हमरा देवी मैया के दर्शन कराई दो ए सैया। हर साल कही के सैया जाके रहे छ बहारवा हो। आसो नहीं कोनो बहाना में चलत आई गेलै दशहरवा हो। हर साल कही के सैया जाके रहे छ बहारवा हो। आसो नहीं कोनो बहाना चलत आई गेलै दशहरवा हो। गाय के दूधवा मंगाई दो ए सैया, अड़हुल फुलवा मंगाई दो ए सैया। गाय के दूधवा मंगाई दो ए सैया, अड़हुल फुलवा मंगाई दो ए सैया। कि हमरा बाका घुमाई दो, कि हमरा बाका मुंगेर के मेलावा घुमाई दो ए सैया। कि हमरा देवी मैया के दर्शन कराई दो ए सैया। ढेर दिन से लागल है हमरा महनावा में यास हो। भूतनाथ घुमाई दहो पिया, पुराई द हमर यास हो। वाल्मीकि विकास पिया मानिल हमर बात हो। नहीं त चली जैबहो पिया पंकज प्रेम के साथ हो। कहीं कर्जा उठाई ला ए सैया, मन के सपना पुराई दा ए सैया। कहीं कर्जा उठाई ला ए सैया, मन के श्रद्धा पुराई दा ए सैया। कि हमरा बेलर घुमाई दा, कि हमरा बेलर संग्रामपुर के मेला घुमाई दा ए सैया। कि हमरा बेलर संग्रामपुर के मेला घुमाई दा ए सैया। घुमाई दा ना।